हसीन रात बदे संपर्क करी 74150। सनत इन्हें देखा बे? अरे सनत यहाँ देखा का वो देखा। हाँ, हसीन रात बदे संपर्क करें के बा भाई? अरे यार ये तो ना मालूम के बा, लेकिन जे भी बा गजब। अरे का करताड़ा? अरे डायल करो तनी। अरे पगलाइल बड़ा, ये क्यों फर्जी बा? केहू भी अपन फर्जी नंबर लिख के चल जाले। अबे वेट करो ना, चेक कर लेता नहीं। अरे पगला गइल बड़ा का? अबे चुप बे। अरे यार अरे घंटी जा रहा बा। अरे का बकलोली बारे? अरे हेलो, हम सुन ले बानी की हसीन रात अगर गुजारे के बाद तोहरे संगे तो रउवे से संपर्क करे के चाही। का कौन बदतमीज बोला तड़ा? अरे मैडम गुस्सा काहे करता डू? बताई ना, अगर एक हसीन रात गुजारे के बाद रउवा संगे त का चार्ज करबू और ई राउर सर्विस कौना लेवल के होई? सुन रे सरऊ कुत्ता, हैं? हमार सर्विस के लेवल उही तरह हुई जौन तरह तोहार माई तोहके देत हुई, लात और जूता वाला, समझला सरऊ हरामी। ओ मैडम गाड़ी वाड़ी ना दिह वरना। चुप रे सरऊ कमीना, तू गाड़ी के बात का करे तड़ा? अगर अपन बाप के औलाद हुआ तो सामने आके बात करा, या तो एगो काम करा, तू अपन नाम बता दा, या तो तू ई बता दा कि तू कहाँ से बात करत तड़ा। अगर मर्द वाड़ा ना तो दोबारा फट्टू जैसन कॉल ना करिहा, सोझे सामने आके बात करिहा, फिर देखा तहार रात का तहार दिन भी हसीन कर देब, समझला? चला रखा फोन। का भइल रे? अरे कुछ नहीं, माँ बहन एक करतिया। चला। ए हुसैन, अरे रुक रे, आखिर ऐसन का बोल दिली लगी जे तहार थोपड़ा मुरझा गइल? कुछ नहीं यार सनत, हम सर वो से इतना इज्जत से बात करत रहनी और यू हमके लगातार फोन पे गाड़ी देत रहनी। अच्छा, यहाँ हमारी इज्जत के वाट लग गई और तो के हंसी आ रहा बा। अरे नहीं यार सरऊ, हमार बाप के भी आज ले हिम्मत ना भइल हमसे ऐसा बात करे के, और यू मन तो करत रहल कि ओकर मर्डर कर दी या खुदे के मार ली। अच्छा ए हुसैन देख, तू हमार दोस्त ही नहीं हमार भाई हुआ, तहार इंसल्ट मतलब हमार इंसल्ट। अब देखा हम का करता नहीं, चला नंबर दा ओकर। अच्छा, इतने से दिल नहीं भरल तहार, तू गाड़ी खाइल चाहत हड़ो से? अरे बकवास बंद करा और ही हमके नंबर दा ओकर। अरे का करत बड़ा रे सनत? चुपचाप देख हम का करता नहीं। अब के बा? हेलो जी, हम सनत शुक्ला बोलता नहीं जी। जी, यहाँ एगो दीवार पर राउर नंबर लिखल बा। का कहवा? हाँ जी, इहे नेशनल कॉलोनी में। ओकर नीचे कुछ गंदा बात भी लिखल बा। का लिखल बा? जी, हमके बतावे में तनी शर्म आ रहल बा और तनी सा ऑकवर्ड फील हो रहल बा। त ओके, समझ गई नी, इहे लिखल बा ना, हसीन रात गुजारे बदे संपर्क करी। हाँ हाँ हाँ, जी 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 जी, एग्जैक्टली ये लिखल बा। देखा, हम बहुते परेशान हो गए बनी इस सब से। केहू ना केहू हमके रोज फोन करके ई घटिया बात कर रहल बा, हर रोज हमके परेशान कर रहल बाटे। इनफैक्ट एगो तो हमसे अभी अभी गाड़ी खैले बाटे। बट थैंक गॉड रउआ हमके फोन करके बतौला कि आखिर ई होत कैसे बा। प्लीज का तू वहाँ रुक सकेला? हम 10 मिनट में वहाँ पहुँच जाए। हाँ जी बिल्कुल, कोनो बात नहीं, रउआ आ जाई, हम रुकल बानी। ओके थैंक्स, आई एम कमिंग। ओके ओके बाय। अबे ये का कर रहल बड़ा तू? तो के ओकर मर्डर करे के रहल ना। अब देखो हमनी रोज ओकर कैसे मर्डर करे नी। वो 10 मिनट में आ रहल बिया। तू एगो काम कर, तू वहाँ जाके छुप जा, पकड़ा। अरे जा, तू जो ना रे। What the hell is this? का रउआ बता सके नी ये सब के लिख ले बा? I don't know, हमके नहीं पता कौन लिख ले बा। बट रउआ यहाँ कैसे? और रउआ ये सब कैसे देखला? जी, हम सप्तऋषि कॉलेज में पढ़ता नहीं और ये हम रोज यहाँ से आज जाते हैं और ये अचानक हम ई करे आ गए नहीं और ये अचानक हमार नजर यहाँ पड़ल, तो ये सब देख के हमके अच्छा ना लगल, तो हम फिर ये नंबर पे फोन कई नहीं और इत्तेफाक से रउआ से बात हो गई। थैंक गॉड रउआ हमके फोन कइला, ना ही तो रोज हमके अलग अलग तरह के लोग अलग अलग तरह के नंबर से फेक फोन करेले। रियली में बहुते परेशान हो चुकल बानी ई से। अच्छा ऐसन का, चली राउरी प्रॉब्लम सॉल्व कर देता नहीं।
अब देखी हम का करता नहीं। अरे ई का कर रहल बड़ा? नंबर मिटावता नहीं, नंबर मिटावता नहीं। इली मैडम, अब रवा के कोनो परेशान ना करी। ओह, सो नाइस ऑफ यू, थैंक यू सो मच। रउआ रियली बहुत ही अच्छा इंसान हुआ। देखी मिस सोनम, हमार दिल में लड़की और ये औरत बदे बहुत ही इज्जत बा, और ये हम चाहेनी के लोगन के दिल में इज्जत पैदा हो, यही बदे ये हमसे देखल ना गइल। खैर एगो काम करी, रउआ रिलैक्स करी, घरे जाई, काहे कि हमके भी कॉलेज जाई के बा, हम बहुत ही लेट हो गइल बानी। वैसे भी हम शहर के नहीं खे बानी, बाहर से आयल बानी, यही बदे हमरा लगे गाड़ी नहीं खे बा, रोज हमके पैदल आवे जावे के पड़ेला यहाँ से। तो हाँ ठीक बा, तो फिर हम चलता नहीं। ओके, नाइस टू मीट यू, बाय। एक्सक्यूज मी सनत जी। हाँ हाँ बोली ना। इफ यू डोंट माइंड, का हम रउआ के ड्रॉप कर दी? हाँ नहीं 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 नहीं, रउआ तकलीफ काहे करता नहीं, हम चल जाए। नहीं नहीं, रउआ हमारे इतना बड़ मदद कइला, एटलीस्ट हमार इतना करल तो बनेला। अब रउआ हमके मना ना करी प्लीज। आई हमरा साथ, हम रउआ के छोड़ दी। ओके, आई हमरा साथ। थैंक यू मैडम। ई बात तोहार कॉलेज? चलता नहीं। ओके, अच्छा, नाइस टू मीट यू, ओके, बाय। बाय। थैंक यू मैडम। बाय। अरे का भइल बे ओकर? अरे तनी रुका ना। अरे अरे देखा और मैसेज आइल बा, रिप्लाई करो। जी हाँ। जी, हम कुरियर सर्विस आयल बनी और ये राउर नाम के कुरियर बा। कुरियर इतना रात के? जी मैडम, हमार कुरियर सर्विस 24 घंटे सर्विस देवेला, यही बदे हम कुरियर देवे आयल बनी। मैडम रघुआ यहाँ साइन कर दी। थैंक यू। हाँ, हेलो। हाँ सोनम बोली। हमरा लगे एगो कोरियर आयल बा, जेमे कुछ फोटोग्राफ्स बा। हाँ ता सनत, वो फोटोग्राफ्स तहार और हमार बा। अच्छा। हाँ सनत, हम कहवा मिली, रेस्टोरेंट, शॉपिंग मॉल, हर जगह के फोटोग्राफ्स बा। और तो और सनत, और जब हम घर पे मिलली, हमने के बीच जे भी भइल, वो मोमेंट के भी फोटोग्राफ्स बा सनत। हमके बहुते डर लाग रहल बा सनत। आखिर ये फोटोग्राफ्स के खींचता सनत के, और ये हमके काहे भेजता? जाने मन, ये फोटोग्राफ खींचे वाला और ये तो के भेजे वाला केहू और नहीं, हम ही हैं। का बक रहल बड़ा तू? सनत तू जानेला हम तो से बहुत प्यार करेनी। हाँ जाना तानी, तू हमसे बहुते प्यार करेलू, लेकिन हम तो से प्यार ना ही करेनी। हम तो खाली अपन खेल खेलत रहनी, और ये अब हमार खेल खत्म हो चुकल बा, काहे कि आगे के खेला अब हमार दोस्त खेली है। शट अप, के बात तोहार दोस्त? जे ए मेरा दरवाजा पे ठाड़ बा, कोरियर बॉय बनी के। हमार बात तनी ध्यान से सुना, अब तू वैसे ही करबू जैसन हमार दोस्त चाहिए। अगर तू ऐसा नहीं करबू त तहार सब पे फोटोग्राफ्स फेसबुक पर छा जाई, और ई कल पूरा सोशल मीडिया में तहार सब पे फोटोग्राफ्स वायरल हो जाई, और ई तो के सबसे ज्यादा लाइक्स और कमेंट्स मिली। अब तू ही जाना तो के का करे के बा। हमके भरोसा नहीं हो रहल बा सनत, तू ये का कहतड़ा? जे कहता नहीं चुपचाप मानी लो, नहीं ता। सनत, सनत,
सनत अरे अरे ये देखा हऊ तितरी के फोन आ रहल बा अभी। भाई सनत तहार याद आत होई। रुक जा उठावता नहीं, स्पीकर में डालता नहीं। हाँ बोली। कहाँ बड़ा तू लोग? हमनी सा का बात है, आज तक हमनी के एक साथ याद करत आड़ू। उ का है ना, तू लोगन के अपन हवस पूरा करे बदे अब अलग अलग आवे के जरूरत नहीं खेबा। हम चाहेनी कि तू दोनों एक साथ आवा, उ भी अभी और यही वक्त। अच्छा अभी और यही वक्त, वो भी एक साथ? हाँ, हमरा के आदत से लग गई बा तू दोनों के, ये से अब रहल ना जाला। बस तू लोग जल्दी आ जाएं। लागत आज बहुते मूड में बिया। भाई हमरो मन करत आज नॉनवेज खाए के। हाँ, खड़ खड़ देख कर रहल बड़ा, अपन कपड़ा नहीं उतारबा।